झारत झारखंड से ना छूटी तो लंच क्या बोले उठाओ झगड़ुआ कहाँ चल गल कहाँ ना का करल ना करल झगड़ुआ कहाँ चल गल ना चल झगड़ो झगड़ू अंदर का करता रे साला झगड़ुआ अंदर बैठ के कथी करता रे बाहर छिलौता झगड़ुआ बैठ के देखै रे देवा के काला हम केतनो खाता है दिन पर दिन दुबराले जाई तारी लाख हुएल बारे साला के बेटा तो देखै तेरी कहता रे दुबराल जेते कहां दुबराल बे साला पेट धस गेलौ आंख धस गेलौ साला ठीक कहता रे झगड़ुआ आनवा के तू खाता रे कि आनवा तोरा के खाता रे साला दिन पर दिन काय सुखाई जाता ठीक कहता रे झंझटवा हमरा अंदर लागत भूत के छाया बा लागत कोनो बाबा से देखावे को होई हमरा साला का भूत होइले बा साला समझ साला का भेल हो रे झगड़ुआ कहत रे बाबा से देखावे के बा बाबा से देखावे के बा वही पट्टी रा देख ना रे पट्टी रा जी साला के बेटा कहता भूत धइले बा दिन पर दिन सुखल जाता कोनो बाबा के जानता रे का रे अनोखा ठीक कहता ई दिन पर दिन सुख ले जाता हम एगो बाबा के जानता नहीं बता ना रे पटिया कहाँ के बाबा बा ओकर नाम कथी बा देख उ बाबा के नाम है बाबा भोजनाथ अब गाँव है छाती पर रे साला ई कौन बाबा बा रे साला के नाम बा घोप बना कहाँ बा छाती पर जाय दे रे झंझटवा कैसन को नाम होखे हमरा देखावे के बा चल पटिराज ले चल बाबा घोपनाथ लग काय ढेल कल तर कहां ढकलाई करियो भैया ए मखन भाई बुझाता से भूत एकरा उखा के देखन अरिया न खोआ झंझटवा के ढकल बुझाता ए झंझटवा पकात न कुछ ओ मखन भाई हमके डर लागता अरिया न खोआ हमें बड़ा डर लागता ओ मखन भाई हमरा बड़ा डर लागत है झगड़ुआ हमरो डर लागत चलो ना पूछल जाओ चलो चलो पूछल जा ए झगड़ुआ का भइल का भइल ए झगड़ुआ का भइल ए झगड़ुआ का भइल झगड़ुआ का भइल ओ सब का रे का भइल झगड़ुआ अरे झगड़ुआ हमें क्या के छोड़ के ना जाए हम एकरा के छोड़ के ना जाए कौन बारे ना बता कौन बारे ना बता कौन बारे ना बता ए मखना बुझाई त नाम मानी मोरियो मुखवा हाथ नाम मानी देखो तो की नहीं करता ए अनोखा ए मखन कौन दिमाग लगा एकरा कुछ होत है अनोखवा देखो चला था अनोखवा कोनो देखो चला चल तो अनोखवा चल तो है तू कौन बारे रे कौन बारे रे ए तू कौन बारे रे कौन बता बता जल्दी जल्दी बता बता मैं एकरा के न छोड़ काहे न छोड़बे छोड़ के जेबे कि न जेबे हम साथे गद्दारी कर छोड़ के न जेबे भाई साला के बेटा बुझाई तो फोटी तोड़ दे हम ना छोड़ हम ना छोड़ हम ना छोड़ ना छोड़ हम ना छोड़ हम ना छोड़ ना छोड़ नाउ के करता हो अनोखवा कौन बाबा के जानता रस
अरे साला वो दिन न पोटी राजवा को लोग बाबा घोपना चल अरे चलो से पहले पकड़ के बांध जा चलो से पहले पकड़ के बांध चलो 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 का बोल भाई पकड़ के बांध झोरुआ का बोल बाबू कावला झगरू झगरू पहले पकड़ रस्सी ले चलो ना खुआ चल तो देखल जाता का भल बकरा चल देखल जाओ चल बनो खुआ ए झगरुआ उधर नीचे झगरुआ ए छै भाग जोना तो तुम तीनों वर्ग को मार दो भाग देखी कैसे ना भाग नहीं भागती छोड़ दे हमरा के तुम हम एकरा के ना छोड़बो बंद उठा छोड़ दे तुम हमरा के छोड़ दे हमरा एकरा तो हमरा के छोड़ दे हमरा के छोड़ दे रुको सब पट्टीराज लगे फोन लगाओ जल्दी फोन लगाओ एकर स्थिति खराब भेल जाइता कर जल्दी रोक जल्दी कर रोक जल्दी लगले बड़ी फोन हमरा के लगा जल्दी छोड़ दे आज एकरा के ना छोड़ो ना हेलो पट्टीराज कहाँ बारे बाकी घरे जल्दी आओ झगड़ुआ के एकदम सीरियस डाउन भेल बाबा घोपनाथ लगे ले जाए के बा आओ तू ले जो हमरा बड़ा डर लगैता हैं भूतवा उखड़ गेले हाँ भूतवा फिर उखड़ गेल है रुक 5 मिनट में आवत नहीं जल्दी आओ 5 मिनट में रखो तनी जल्दी आओ आ गई नहीं आ गई का भेले रे का भेले एकरा के ले जो जल्दी बहुत के तो उखड़ गेलै देह पर हमरा डर लगे हां भूत धर ले झगड़ुआ के आ तू ले जा कहां जात रे हमरा डर लगैता हम ना जान ना जेबे ना जान तू ले जो हम जाइते जो ले जो बाबा लगे चल झंझट लेके चल बाबा लगे चल ए शांति रह चल से जल्दी चला से जल्दी यहाँ बैठा हम बाबा घोपना बालक बता पट्टीराज बहुत दिन के बाद आयल बड़ा तकलीफ हमरा दोस्तवा के बा एकरा ऊपर भूत के छाया बा ये बचवा सामने लेके बैठा हुआ है उठावा सा यहाँ लिया के बैठावा बैठा छोड़ दे रे हमरा के छोड़ दे रे हमरा के ए बचवा कौन बात तोड़ दे पर है हम ना बतेबे कि नहीं बतेबे तो व्यवस्था तरीका तो कुछ करे हम एकरा के ना छोड़ो रूप तो व्यवस्था करतन ओम नमः शिवाय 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 हम एक गर्लफ्रेंड हमरा के प्यार में धोखा दे हमरा साथ हम एकरा के ना छोड़ ये हमरा के प्यार में फंसा के हमरा साथ जाए परी हम एकरा के ना छोड़ मी हमरा साथ बहुत गद्दारी कैले बा जाए परी है झाड़ करो झूर करो झूर उदय पर से दूर करो ओम नमः शिवाय झारत झारखंड से ना छूटी तो लंड सुन क्या बोले उठाओ अपना झगड़ुआ के का हो गेले बचवा ठीक होगा भाई लेके जा चलो से उठाओ से चलो प्रणाम बाबा नमस्कार प्रणाम दोस्तों, उम्मीद होगा कि वीडियो ये अच्छा लगा हो तो लाइक कर दीजिए और कमेंट कर दीजिए प्यारा सा, और चैनल को सब्सक्राइब कर दीजिए। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। नमस्कार, बाय बाय।